जेल जा कैदी ना आहियूं अधी जेकॾहिं असांखे 5000 रुपया था घुर्जनि न उन लाइ बि इलाज करणा था पवनि ऐं 100 सवाल पुछण खां पोइ बि बाबा पूरा नथो ॾिए माण्हू त असांखे ज़मीदार था सम्झनि असां फ़क़ीरनि खां बदतर आहियूं बाबा माण्हुनि लाइ फली फ़रिश्तो हुजे असां लाइ ठल्लो ठिकरा ठल्लो कंजूस कंहिं जाइ जो सालार ज़बान संभाले ॻाल्हाए अबो वरी बि अबो आहे असांजो वॾो आहे असांजी छपर छांव आहे आख़िर तव्हीं ॿई भाउर चाहियो छा था हमेशह तव्हांजा खीसा भरियल था रहनि सुठो खाओ था सुठो पायो था छा खपे तव्हांखे अञा हा असांखे पंहिंजो हिसो खपे हा मेरू असांखे ज़मीन मां हिसो खपे बाबा साईं ईअं हरगिज़ कोन कंदो छो त बाबा साईं खे अदा जे अरकाननि जी ख़बर आहे अदी जेकॾहिं तूं चाहे न त मूंखे मुंहिंजो हिसो मिली सघे थो छो जो बाबा साईं तुंहिंजी ॿुधे थो पियो बाबा खे चओ बस ज़मीन विराए अदा इहा ज़मीन आई तोखे तूं ई वञी हिनखे खेड़े खा पर विराइण जे हक़ में मां हरगिज़ न आहियां पर पुट तोसां हिकु सलाह करणी हुई इन करे तोखे घर खां ॿाहिरि वठी आयसि छो जो हीअ सलाह घर में करण जहिड़ी कान हुई ॻाल्हि कयो बाबा भला अहिड़ी अहम सलाह आहे छा हा बाबा तॻियो 2-3 भेरा सदोरी जे संग लाइ आयो आहे चवे थो त वारिस खे तव्हां वटां पाण आहियूं वारिस चरियो आहे अधु मग़ज़ी आहे छोकिरी जी ज़िंदगी ज़हर करे छॾींदे न कर अहिड़ो कमु यार आख़िर न्याणी आहे मां सॼी उमिरि तो कोन विहारे सघंदुसि न बाबा फ़िलहाल त कर न कर कुझु ॾींहुं तरस अलाह कंदो को न को हल निकिरी ईंदो सदोरी अॼु घणे ॾींहंनि खां पोइ घर मां निकिती आई तोखे ख़बर आहे त तोखे ॾिसण जे लाइ आउं तड़पंदो रहंदो आहियां ही तूं छा थो चई नादर मुंहिंजे साह जी तंद तुंहिंजे ज़ुल्फनि में उलझी रही आहे ऐं बिरह जी वाह मुंहिंजे अंदर में आवी बणिजी दुखी रही आहे पर मां मिटी आहियां हिन धरतीअ जी धूड़ आहियां तूं आसमान ते चमकंदड़ सितारो आहीं तुंहिंजो मुंहिंजो मेलाप कॾहिं बि नथो थी सघे सदोरी मूं तोसां शादी करण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे मूंखे कसम आहे न मस्त मौसम बहार जो मां तोसां शादी कंदुसि ऐं तूं हिन तरह जी वॾेरी थींदी न इहा अणथियणी ॻाल्हि आहे इहो कॾहिं बि नथो थी सघे बहितर आहे त तूं इहा ॻाल्हि बि न कर इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे सदोरी ऐं नादर जो वाइदो पत्थर ते लीक हूंदो आहे अहिड़ा सुहिणा सपना न ॾेखारियो तव्हां असां ग़रीबनि जी न दिलि टुटी त सपना टुटण में देरि नाहे लॻंदी सावण जी मुंद नेणनि में लही ईंदी आहे ऐं पोइ ख़बर थी छा थींदो आहे लुड़कनि जो पियो मींहुं वसंदो आहे जॾहिं मींहुं वसी वसी दंग थींदो आहे तॾहिं ॿोॾ अची वेंदी आहे ऐं असांजा ख़्याल ख़्वाब सपना ख़ुशियूं सभु उन में लुड़ी तबाह थी वेंदियूं आहिनि सदोरी मुंहिंजे वीरान दिलि जे अंदर में तुंहिंजे नाव जो ॻाढ़ो गुलाब फुटो आहे मां रत जी रेज सां हुन जी आबियारी कंदुसि मुंहिंजो तोसां वाइदो आहे सदोरी हिन ॻोठ जी वॾेरी तूं ज़रूरु थींदी मुंहिंजी दिलि तो वटि अमानत आहे तोखे पार थो चए गुर सुल्तान खे मारणो नाहे उफट मारणो आहे उफट मूंखे इहा जरत कीअं थी जो मुंहिंजे कम में दख़ल अंदाज़ी थो ॾिए सुल्तान मरंदो ज़रूर मरंदो पर छा गुर रईस असां जेकॾहिं सुल्तान खे खुलम खुला मारियोसीं न त रईस वॾो असांजो जीअण जंजाल करे छॾींदो इन करे असां सुल्तान खे मारींदासीं कोन
इन जो मतिलब त सुल्तान जेका मुंहिंजी बेइज्जती कई सां आई वई न गुहर न मां सुल्तान खे इबरतनाक सज़ा ॾियण थो चाहियां जीअं आईंदा को बि ॻोठ जो कीड़ो मकोड़ो मुंहिंजे साम्हूं थियण जी जुरत न करे। असां सुल्तान खे मारींदासीं कोन रईस, पर उनखे सबक ज़रूर सेखारींदासीं। त पोइ कॾहिं था ममण मचायो? तमामु जल्द सरकार। कहिड़ियूं सलाहूं पिया कयो? छा तमामु जल्द करण वारा आहियो? मूंखे बि त ॿुधायो। न न बाबा साईं, असां त बसि इन बनीअ जे बारे में पिया ॻाल्हायोसीं। बाबा साईं, रेस नंढो ॻोठ में मस्जिद ऐं अस्पताल जे ठाहिराइण जो पियो सोचे। अच्छा, इहा त तमामु सुठी ॻाल्हि आहे, पर इहो सालार ख़ान खे ख़्यालु कीअं आयो? इहो त जहिड़ो के ॾूंहं जो खोड़ो 19 ते थो हणे। अच गुर, अच त हलो। भला भूरीअ में घणी देर आहे? ॿ मिंट सब्र कर। जल्दी कर चाचा, अचल तकड़ कर हे गिलास पूरो थियण वारो आहे। बस तूं ॿुधम त ॿाहिरि मुल्क वियो उन जो हवालो त ॿुधा। चाचा अचल दुनिया ॾिसी आयो आहियां, दुनिया वॾियूं जायूं, वॾा रोड रस्ता, ख़ूबसूरत बाग, बाक़ी हीअ शइ न हुई, मज़ो इन करे न पियो अचे। बाक़ी दुनिया जी सॼी सूंहं ॾिठी मां। हल चया मूंखे त इबरत लॻी, अची जो घोड़ा पाण में भॼायूं, ईअं डुड़ायूं, गुन शूट जो वठी भॻा, नूर जो कसम मां चवां ज़मीन ॾारे वेंदा। घोड़ा हे डिघा एॾा वॾा घोड़ा। वो हिकिड़ो मां पुछा कयां घोड़ा किथां जा आना असुल? चयां इहे सामुंडी घोड़ा न सामुंडी। पर हक़ीक़त ॿुधायां छा मज़ो इन करे न पियो अचे त हीअ शइ हुते मिले ई न पई मिले। अदी सदोरी इहो संग कंहिंखे मिलियल न आहे, न ही मङणो थियल अथसि न पधरी। पोइ बि असां सदोरीअ संगनि जी घुर नथा करे सघूं, छो त तुंहिंजी शादी रेस दिलावर ख़ान जी धीअ सां तय थियल आहे। मां कंहिं जाहिल वॾेरी धीअ सां शादी करे पंहिंजी ज़िंदगी बर्बाद न कंदुसि। नादिर मुंहिंजा भाउ, इहो नामुमकिन आहे, छो त तोखे ख़बर आहे त असांजी वॾी भेण रेस दिलावर ख़ान जे घर जी नुंहुं आहे। जेकॾहिं तूं रेस दिलावर ख़ान जी धीअ सां शादी न कई न त असांजी भेण जी ज़िंदगी तबाह थी वेंदी। कुझु सम्झण जी कोशिशि कर मुंहिंजा भाउ, कुझु सम्झ। मूं ॾाढो सोचियो आहे थी, जेकॾहिं मूं रईस दिलावर ख़ान जी धीअ सां शादी कई त मुंहिंजी ज़िंदगी बर्बाद थी वेंदी। नादिर, तूं मर्द आहीं, तूं हाल तुंहिंजो मुक़ाबिलो करे सघीं थो, पर असांजी भेण इहो तलाक जो सदमो बर्दाश्त कोन करे सघंदी। मां त बर्बाद थी वियसि, मुंहिंजो त घर फिटी वियो, पर छा तूं चाहीं थो त असांजी वॾी भेण जो बि घर फिटे, उनजी बि ज़िंदगी बर्बाद थिए? सदाईं भेणूं ई भाउरनि लाइ कुर्बानियूं ॾींदियूं आयूं आहिनि, पर हीअ कुर्बानी तोखे ॾियणी पवंदी। अदी तूं असांजी भेण न पर माउ आई, तुंहिंजो हर हुकुम अखियुनि ते, पर इहो हुकुम तोखे मञणो पवंदो। इन लाइ भले तोखे केतिरी बि तकलीफ़ बर्दाश्त करणी पवे। बाह पाणी मिली सघनि था, ज़मीन आसमान मिली सघनि था, पर तूं कंहिं ॿी औरत सां शादी नथो करे सघीं, सम्झई? शहर में थी है? हाँ। दे खबर नौकरी जो कोई आसरो मिले या न? प्रिय ते सरकारी नौकरी गरीबन जे लाइ न आहिनि हूंदियूं। हाणे त मूं नौकरीअ तो आसरो ई लाए छॾियो आहे। मूंसां गॾु बकरियूं चार, भई गॾिजी बकरियूं चारींदासीं, ज़िंदगी केॾी न सुठी गुज़रंदी। ही सॼी सिंध धरती असांजो घर आहे। असां गॾिजी प्यार भी कंदासीं, माल भी चारींदासीं, उते हलंदासीं जिते सावा गाह फुटंदा आहिनि। हाँ, आउं बि इहो ई चाहियां थो, तूं हुजीं, मां हुजां, ऐं ज़िंदगीअ जो अणखुट सफ़र हुजे। छो त आउं तोसां गॾु हूंदो आहियां न, त मुंहिंजा सभु सूर थक लही वेंदा आहिनि, ज़िंदगीअ में करारी अची वेंदी आहे। मां भी चाहियां थी त सॼी ज़िंदगी तोसां गॾु हुजां,
तुंहिंजी बाहुनि जे तहफ़ुज़ में हुजे। फिर हिनखे छा चइबो आहे? हिक ॿिए सां प्यार ई त थी वियो आहे। प्यार जीअं सोणी के मेहार सां थी वियो। हा, जीअं सोणीअ खे मेहार सां, ससुई खे पुनूअ सां, राणे जो मूमल सां। पोइ हुननि जुदाई जा सूर त सया हूंदा, किथे असांजे प्यार खे बि नज़र न लॻी वञे। प्रिया, बदनज़र खां बचण जे लाइ पंहिंजे निरड़ ते कारो टिको लॻाए छॾ। कारे टिके लॻाइण सां असांजो प्यार बदनज़र खां बची वेंदो? सुल्तान, मां सोणी ऐं ससी जहिड़ा सूर सही कोन सकंदसि। प्रिया, असां पंहिंजे प्यार जी हिफ़ाज़त पाण कंदासीं। असांजो प्यार जुदाईअ खां पाक हूंदो। तोसां ॻाल्हाइण में हूंदी आहियां न त वक़्तु बि पाणी वांगुरु हथनि मां गुज़री वेंदो आहे। ॾिस त केॾी देरि थी वई आहे, हाणे हल त बकरियूं काए हलूं घर। ठीकु आहे, हल त हलूं था। नाज़र खान, तूं परेशान न थी। आख़िर गुलू ही कॾहिं कम ईंदो। गुलूअ जे हूंदे तूं परेशान न थी। यार गुलू फिकर की न कया। तोखे केड़ी खबर त इश्क जा आज़ार केॾी ना तकलीफ़ ॾींदड़ हूंदा आहिनि। तोखे केड़ी खबर त मुंहिंजो हिकु हिकु पल कीअं थो गुज़रे। नाज़र खान, मूंखे सभु ख़बर आहे। बस तूं देर न कर, सदोरी खे भॼाए हल। ए हारी नारी छा कंदा? तुंहिंजे साम्हूं थींदा? एतिरी उन्हनि जी जुरत? पर यार गुलू। नादर, तूं फिकर न कर, मूं सभु कुझु करे छॾियो आहे। वकील बि करे छॾियो आहे ऐं शहर में रहण जी जाइ बि आहे, हथियार बि आहिनि, माण्हू बि आहिनि। बस तूं रुगो सदोरीअ खे तैयार कर। का गड़बड़ थी वञे त पोइ? गड़बड़ जो इलाज बि गुलूअ वटि आहे। नादिर खान, तूं रुगो दिलि पकी कर, बाक़ी मां पाण ई करे वठंदुसि, छो त गुलू यारनि जो यार आहे। तो पोइ ठीकु आहे, असांखे ईअं ई करिणो पवंदो, छो त बाबा ऐं अदी मुंहिंजे मसइले खे कॾहिं सम्झी ई कोन सघंदा। मां अॼु ई सदोरी खे न्यापो कयां थो। ओ ईअं, अॼु राति बसि धमाको करिणो आहे। तव्हां ॿिन्ही जी रुगो शादी थी वञे त पोइ सॼो मसला ई हल थी वेंदा। ठीकु आहे गुलण, पोइ अॼु राति ई कयूं त हला थो आहे, पर जेको थियो ॾिठो वेंदो। मां अॼु ई राति सदोरी खे तैयार करे थो छॾियां। सभु सणाई थींदी नादर खान, तूं अकेलो इहो कमु नथो करे सघीं, ऐं मूं कई अहिड़ा कम कया आहिनि। त पोइ ठीकु आहे, राति मिलंदासीं। सॼी हरकत इन तुंहिंजी भेण मेहरूअ में आहे, न त मामा छा इहा मिल्कियत कब्र में खणी वेंदो छा? इहा मामा जा कन भरण छॾींदी त कुझु थींदो न पाण घर कयई न ॿारनि खे घर करण ॾींदी। भाई के जाइ जी मां त इन मां अड़जी वई आहियां। ॿुधे बि अथो या ईअं ई पई थी मां मथो हणां। ॾाढो थी ॻाल्हाए, मथे में सूर कोन थो पवे। ये ॼाड़ी सूर नथी करे जेका हीअं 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 कुतर जे मशीन वांगुरु थी ज़बान हलई। होश कर, ख्याल कर, कुझु शुरू थी थिए त बस ई नथी करे। तोखे सच थी चवां, तॾहिं थी बाहि वठई। आख़िर मां कयां त कयां छा? ॿुध, मां ॼाणा, मुंहिंजी भेण ॼाणे, तुंहिंजो विच में कहिड़ो कमु जो वते थी मुंहिंजी भेण लाइ कनूं कोटींदी? जेकॾहिं तूं पंहिंजे पीउ खां ज़मीन मां हिसो घुरियो त इन में कहिड़ो ॾोह कयई जो तुंहिंजी भेण मेहरू थी चए त मां इन विरासत जे हक़ में न आहियां। आई आहे वॾी हक़ करण वारी। अॼु न त सुभाणे इहा ज़मीन मूंखे ई मिलंदी, इन जो वारिस मां ई आहियां। अदी मेहरू खणी छा बि करे छा थी पवंदो? अदीअ खे हिसो कोन मिलंदो। ग़लती न कर, इहा ज़मीन सिर्फ़ ऐं सिर्फ़ मुंहिंजी आहे। जेसी ताईं इहा मेहरू जीअरी आहे न, तेसी ताईं तव्हां भाइरनि खे कुझु बि कोन मिलंदो, छो जो मां तव्हांजे ख़ानदान खे चङी तरह सुञाणा। तव्हांजे ख़ानदान वारा न्याणियुनि खे रखंदा आहिनि अखियुनि ते ऐं पुटनि खे पेरनि हेठां लताड़ींदा आहिनि। उहे बि शुक्र आहे बानू, माउ पीउ जे पेरनि में जन्नत हूंदी आहे, जन्नत। पीउ भली पियो पेरनि में लताड़े, इहो बि भाग अथई चरी, भाग। भली भाग हुजई, पर मिल्कियत मां ज़री बि कान मिलंदई। हिकिड़े खसीस 1000 रुपए जे लाइ बि पीउ जे अॻियां हथु टंगणो पवंदो अथई न। बाबू मुंहिंजे हथनि खे ॾिस, उते राम कर, चए त मां वेहां जा वञा हलियो। न तव्हां छो था वञो, मां ई हली वञा थी, बस।
अई अदा साइफ़ा का सवा घर केड़ो जड़ो राकास घुमी वियो आहे खाइण पियो अचे घर तूं मां हाणे गोहर जी शादी कर अदी मुरादी सही ॻाल्हि ॿुधाए जीअं न जो कल्ह रोडनि खे इहे यू टर्न ॾिना अथनि त मूं बि पंहिंजे प्रोग्राम खे हीअं यू टर्न ॾिनो आहे मुंहिंजो प्रोग्राम इहो आहे मुरादी त गोहर खां अॻु में वारस पुट खे पढ़ाईंदुसि अदा ॻाल्हियूं बि तुंहिंजूं पंहिंजूं आहिनि हाणे साले तोखे छोकिरी किथे थो ॾे कोन ॾींदई तूं किथां वारिस खे पढ़ाईंदे संगो त साले जो पीउ बि ॾींदो छो न ॾींदो इन बर्फानी रिछ खे हिकिड़ी न चीभट ॾिनमि त चीकट निकिरी वेंदसि चीकट चीं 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 पियो कंदो बोले बोले छा मुड़स छा वरी धमकी आहे अदा ॻाल्हि ॿुध खुसड़ी जे कॾहिं बड़ते वेठी हाणे सभिनीनि खे इहा ख़बर आहे त तुंहिंजी वॾी साले बेइज़ती कई तोखे घर मां ई कढी छॾियुसि इहे माण्हुनि जूं हवाई ॻाल्हियूं थी केरु थो चए तूं थी पई चई त मूंखे बेइज़तो करे कढियो अथनि माण्हू चवा था त मूं ॻाल्हि हिकिड़ी बि कान ॿुधी आहे त मूंखे बेइज़तो करे कढियनि इहा छोरी शमा ॿियो वरी केरु खंभाड़ी में ॻोढ़ो विझ सॼे ॻोठ में घुमाईंदी थी वते हा सम्झां थो त न छोरीअ खे खुटीअ खयो आहे पादर पादर कंदी थी वञे हिकिड़ी न चीभट ॾिनीमांसि इहो न इहो वारो थो थो चीं चीं पियो थो करे चीं चीं कंदी वठंदी चीं चीं त ॻाल्हि ॿुध ये ॿई छोरियूं थई न रसा थियूं छिनाइनि रसा पर शुक्र आहे रब जो परू जो ख़ौफ़ अथनि वरी छा थियो हाणे ॻाल्हि ॿुधंदा अलाह खे मञजांइ मुंहिंजो नालो न खणजांइ इहो चरी थी जा एतिरो चरियो थोरी आहे मां तुंहिंजो नालो कोन खणंदुसि तूं ॻाल्हि कर तो अदा इन ज़बान सां कहिड़ी ॻाल्हि तोखे ॿुधायां चवनि था त इन्हनि छोरियुनि वटि राति जो छोरा ईंदा आहिनि वेचारो परू इन्हनि खे भॼाए भॼाए थकिजी पियो आहे वेचारो झार थो हकले छोरियुनि तां ॿियो वरी वीचारो करे बि छा करे पर हू त पंहिंजो पाण खे वॾो काटू कूड़ो सम्झे करे त कुझु बि कोन थूम ई कान्हे सलाइजा अदा जेका मूंखे ॻाल्हि तोखे ॿुधाइणी हुई न साम्हूं तोखे ॿुधाई दिलि में रखजांइ दिलि में मतां वाह वाह कंदो थो वती आउं बि वञा थी ॿकरियूं बीठियूं हूंदियूं उस में वञा थी मूं ॿुधो आहे तुंहिंजे मथे में हवा फेरजी वई आहे चमचनि जी दुआ सां वारस पंहिंजी धंधे दाड़ी जी कर वांदो माण्हू कुते आचार हूंदो आहे बस कर सुल्तान दिमाग़ में जेका इहा मगी भरियल आहे न तुंहिंजो मथो फाड़े इहा मगी कढी छॾींदोसांइ गोर मूंखे मजबूर न कर मां तोसां विढ़णु कोन थो चाहियां न ई वरी का पंहिंजी दुश्मनी आहे हिन करे मूंखे वधीक तंग न कर तूं एतिरो मुड़स माण्हू आहे रेस सालार खान जे साम्हूं थो थी ऐं तूं चमचो आहीं जेको ॿियनि जे करे पंहिंजनि सां विढ़ आयो सुल्तान सालार खान असांजो वॾो आहे असांजे सिर जो साईं आहे तो हुनजे बारे में जेका गुस्ताखी कई आहे न मरण जे लाइ तयार थी वञ मरण जे लाइ तयार थी चमचनि जी दुआ सां हले तुम हाणे ॾे ख़बर चमचनि जी दुआ सां पई ख़बर गोर मां तोसां विढ़णु नथो चाहियां तूं मूंखे पंहिंजो आहे सुधरी वञ न त माण्हू सुधारण मूंखे ईंदा आहिनि अजवार
अदा तू आई यको खां दर तू पियो खड़काई मूंखे इहो तो ॿुधाए त तोखे कीअं ख़बर पई त मां आहियां ॿुधाए त केरु आयो हाँ मां चवां थो ॿुधाए त केरु आयो अदा अदा तू ही त रात जो देर सां ईंदो आहीं यको देर ताईं दोस्तनि सां वेहंदो आ पोइ अधु रात तो अचे मूंखे त ख़बर ई त तू ही आई ॿुधाए त केरु हो अदा मूंखे न आहे ख़बर ॿुधाए त केरु चोथो मारी भेण के छा ॻाल्हि आहे संभाल पंहिंजी लाडलीअ खे जवान धीअरूं घर में विहारींदे त इहो ई हशर थींदुई ख़ामोश चोथो पंहिंजी इज़त जो जनाज़ो कढी चुप कर अदा मूंखे न आहे ख़बर केरो बाबा कसम सां मूंखे न आहे ख़बर अदी बस कर छा थियो गुरड़न दे हवाले नादर लेट कई किथे पकड़जी त कोन पियो दोस्त नादर बिल्कुल अनाड़ी आहे पर इश्क अलाए कहिड़ा कहिड़ा कम थो कराए सुहिणी हिकु घड़े जे आसरे दरिया पार करे वञी मेहर सां मिली बीका माई दरिया में लही त ॾेखारे अलाह करे त कामयाब थी मोटे मुखे में त कान थी लॻई गुल लॻे थो आशिक पुट खाली मोटी आहे दई नादर खान अकेलो आयो आहीं छोकिरी किथे आहे यार गुलण छोकरी जो भाव थी वियो इन्ही करे मोटी आयसि नादर खान इश्क करण तुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे इश्क करण जे लाइ दरिया दिलि खपे दरिया तुंहिंजे सीने में न झिरकी जी दिलि आहे ही कम तुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे तूं वञी का ज़मींदारी कर गुलू मां सदोरी का सिवा रही नथो सघां सदोरी में मुंहिंजो साहु फाथल आहे त पोइ परूअ खे हणी हा न हिकिड़ो धक करी सां पूरो हुते चवंदा न आहिनि जे इश्क में नुक़सान थिए त भली थिए तूं बि थियण ॾींहुं हा यार जहिड़ो करणु मूंखे न ईंदो आहे नादर खान पोइ इश्क छो थो करी इहो इश्क जो भूत पंहिंजे अंदर मां कढी छॾ ऐं इहो यादि रखजांइ रत वहाइण खां सवाइ छोकिरी न मिलंदई महबूबनि सां मुंहिंजो प्यार आहे ऐं महबूबनि ते मुंहिंजो हक़ आहे ॻोल्हण साईं नादर खान हक़ घुरण सां नाहे मिलंदो हक़ खसे वठिबो आहे घुरण सां सिर्फ़ु ख़ैरात मिलंदी आहे हाणे छॾियो उन्हनि ॻाल्हियुनि खे राति घणी थी वई आहे निकिरण जी कयो सोप सीरियल सिंध ॼाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।